अगर आप भी चाहते हैं मां दुर्गा म्यूजिक के गाना सबसे पहले आप तक पहुंचे तो कृपया चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं। डीजे गुड्डूराज मधुबनी। देखिए के तोहर गजब सटाई घूम चाहत में गेलो मोबाइल। देखिए के तोहर गजब सटाई घूम चलो के हाथ में मोबाइल। अलग के तना के अलग के तना के दिलवा में छखले डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। आ जब पहिला नजरिया में हंसल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। देखिए के तोहर गजब सटाई घूम चलो के हाथ में मोबाइल। अलग के तना के अलग के तना के दिलवा में छखले डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। आ जब पहिला नजरिया में हंसल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। लगे के तना के दिलवा में छखले डीजे वाला हंसल गे छौड़ी। घरबा के लगबा के नाम हंसइले केतना छोरा के तू दिल में बसइले। केतना छोरा के तू दिल में बसइले। घरबा के लगबा के नाम हंसइले केतना छोरा के तू दिल में बसइले। आज भेंट करे के आज भेंट करे घरबा के बगल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। आ जब पहिला नजरिया में हंसल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। डीजे गुड्डूराज मधुबनी। हंसल गे छौड़ी। रोज डीजे वाला सा होय छ मुलाकात गे लब सब वाला सब बुझे छियो बात गे। बुझे छियो बात गे बुझे छियो बात गे। हां रोज डीजे वाला सा होय छ मुलाकात गे लब सब वाला सब बुझे छियो बात गे। बुझे छियो बात आए जियो जित के हां ज्ञानू रघुवीर राजा के तू सटल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। आ जब पहिला नजरिया में हंसल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। देखिए के तोहर गजब सटाई घूम चलो के हाथ में मोबाइल। अलग के तना के अलग के तना के दिलवा में छखले डीजे वाला सा हंसल गे छौड़ी। आ जब पहिला नजरिया में हंसल डीजे वाला सा हंसल गे छौड़ी।